बेईमान वेगे हेणो। पछू मनक्या असो हेणो कसो की ओरे वात सामळन हम घरदार सब छोड दिने। याडी बापेन धिकार करनाके, पूरो भारत देश परतेचा, विचार करो भाइयो, ई कहा कररे हेणो। तोन देखे वासू, तोन देखे वासू। तांडे तांडेमा फेरायो गाडी। वा भाई वा। घरे घरेमा पुछायो शिकवाडी। ए वा भाई वा भाई वा। तारी बोली, ए तारी वाते घणी आनंदाव रे नायका। आखीमा पाणी आव रे, तारी पिठवाडी, तारी पिठवाडी तोरा तलाव रे नायका। आखीमा पाणी आव। ए नायकी करेरो तू तो सीतायो। वा, वा। सूते गोरूना तू तो जगायो। बोल भाई, बोल भाई, बोल। तारी वाते घणी आनंदाव रे नायका। आखीमा पाणी आव रे, तारी पिठवाडी, तारी पिठवाडी तोरा तलाव रे नायका। आखीमा पाणी आव। हो, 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 हो। नायकी करेरो तू तो सिखायो। वा, वा, वा। सूते गोरूना तू तो जगायो। वा रे भाई वा। तारी बोली, तारी वाते घणी आनंदाव रे नायका। आखीमा पाणी आव। असो मनक्या विद्वान भाईयो। हा। म तो कूछू सेवा भायार बात, जगेमा असो विद्वान मनक्या जलमेन आज सक्याळो छेनी। अतरा विचार, अरे हम जर हानी बेजाव हेन बाटी पाणी भूक कोनी लागती ती। दन भरो बेजाव, रात भरो काशीनाथ नायक, अरे म जर 10 मिनिट बी मातेम जर समाजेर विचार न किदो, तो मार म जातीती बेईमानी कररो छू, मार मातेम वात आवच कर। अरे अतरा अतरा पुस्तक लको, अरे विचार करो तमी, काई नानकीस वात कर भाईयो, की सारी महाराष्ट्र फरतू फरू नानकीसो काई काई STरो मेकॅनिकल, आज आवडा मोटो काम किदो रे भाईयो। जना 9 तारखेन कैक दनोर दुकेन लगो कोरोनार काळेर माई नांदेडेम रखाडे, हा। नांदेडेती हैदराबादेन झल्लेगे। हैदराबादेन झल्लेगे, जना काई भाईयो इतिहास साथेती लार। आछे मनक्या जादा दन टिकेनी, अन ओ मनक्या टिके बी दियेनी। तो ई घणो मोटो षड्यंत्र छ, पण भाईयो, जना काशीनाथ नायक येन चलेगो हैदराबादेन, ओतीती खबर कळगी 9 तारखेन। जना, हा। नायक हैदराबाद गोतो, सेन बोलन गोतो। ए वा भाई वा। होतो यायू के गोतो, सेन भरत के गोतो। ए बोल भाई, बोल भाई, बोला। 9 तारीखेन संजय यारो फोन आयो तो, हीरा गा मागोरा। ए वा भाई रे, हीरा गा मागो, गा मागो, गा मागो। मारो नायक, हीरा गा मागो, गा मागो, गा मागो। ए, परभाती 9 वाजन खबर कळगी रे सेना। ए वा भाई वा। नायक सणगो गोरूना, कसो वेळ लायो भगवान। ए बोल भाई, बोल भाई, बोल। असो काई वेळ लायो गोरू पर। हीरा गा मागोरा। हीरा गा रे, हीरा गा मागो, गा मागो, गा मागो। काशीनाथ रे। हीरा गा मागो, गा मागो, गा मागो। हाव, हाव, हाव। मार भाईयो, पुरी वात अशी जर काढे, तो आखी माईन आसू चालस। म अंगाडीच केतो मार कोई सगासेणी छेनी, पण विचारेती, विचार रूपेती हमारो बाप छ, वैचारिक लेवलेरो बाप छ भाईयो। जना वो काई कच हैदराबादेन गेनी। अरे भिया, आपण 10 रुपया जल्दी, 10 रुपया छोरान दानी। पण एक वाशिमेरो माटी पिसा छेनी दियेन काशीनाथ नायकेन दवाखाने माई। पिसा छेनी, छेनी जरा, ओरे काई कच घरेवाळी तांडरी गळे मारे भाईयो मंगळसूत्र वेचो, 7000 रुपया मंगळसूत्र वेचन, जको तो पिसा दिनो भाईयो। विचार करो, असे लोक आपणे समाजेम जन्मे, अन तम एक भाग्यवान लोक छो, तमार मुखेड तालुका अन तमार बाजूर तांडेरो, हे शिरी तांडेम जन्मेन आयो काशीनाथ नायक, तो असो विद्वान मनक्या जन्मेन आयो भाईयो, ओर विचारे चाला, गोर शिकवाडी गोर शाणा विचारे चालते रा, आयेवा दनेम आपणे देशेर माई क्रांती घडायेर छ, आणि गोर शिकवाडी गोर शाणा ओर सारूच काम करती छ, गोरू गोरट राज लाय सारू करतानी मार भाईयो, आज ई भियानेन जे अतरा आछो घर बांधेच, सेवा भाया तमेन हानुच, आज ई पगलाती पगला आंग बढे देणो, हानुच तम हरे भरे रेते रेणो, करतानी आतरी वात केतो यो, बोलतू बोलतू काई म आछी वाते बोलूं, काई भलाई वाते बोल दिनो, तमारो भाई सगासेण गणगोत दोस्त केन खोळेम लेलियो। तांडे पेडेम कार्यक्रम रच, लोक आजी रजन घणी वेगळे एक वाते होच। तो येरे सारू चालू तरी वेळे माईती वेळ काढन आब येनून म काडेवाळो छू, आब एवढी गाडी देन येनून म एवढी उस्मानाबाद जायेर छ, एवढी सोलापूर जायेर छ, का तो सवार 18 तारखेन आजी हमार रास्ता रोको आंदोलन करेर छ, SIT चौकशी लागू वेई चावच करन। आरक्षण आपण 3% छ, वही 14 जाते तू घुसखोरी वेरी छ, येरे सारू करेर छ मार भाईयो, करताणी ओडी जायेर छ, करताणी आतरी वात केताणी मारी लांबी चौडी वात आता समाप्त करोच करताणी। मन असो जबरदन। वा भाई, वा भाई, वा। भाया तारो जगुन गाऊं रे मन। बोल भाई, बोल भाई, बोला। असो जबरदन। भाया तारो जगुन गाऊं। तारे गोडुरे माथे पर बाया तारे करतारो रे तारे। वा भाई, वा भाई, वा। गोडुरे।